बोली बोली शेरा वाली माई की। कंचन इब्राहिमपुर आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। निमिया के छोइया में झुलुआ लगौनी मालिन के भेजी हम फुलावा मंगौनी घरे अइहे मैया रानी घरे अइहे मैया रानी घरे अइहे मैया रानी घरे अइहे मैया रानी गैया के गोबर से अंगना लिपौनी अहिरा के बेटावा से दूधवा मंगौनी घरे अइहे मैया रानी घरे अइहे मैया रानी घरे अइहे मैया रानी घरे अइहे मैया रानी। कंचन इब्राहिमपुर नव दिन हम भूख बनावा जातल मैया के अपन बैठा सिंहासन। नव दिन हम भूख बनावा जातल मैया के अपन बैठा सिंहासन। मोही माया पार बाटे के तना बखानी मैया से बढ़ के हु बाटे नहीं दानी घरे अइहे मैया रानी घरे अइहे मैया रानी घरे अइहे मैया रानी घरे अइहे मैया रानी। कंचन इब्राहिमपुर शत्रुधन सुनील बनैले पंडाल किन के ले अइहे अभिषेक चुनरी लाल।